ठीक है। मैं पुराणे जमाने री बात बताऊं। हाँ, बताओ। मैं कांई कहूँ हूँ, संसार में मावां दो ही हुई। अरे। एक तो गोपीचंद री, और एक माता भळे हुई। 10 बच्चा व्या, 10 ने वा भेद दे दियो जो अमरलोक में गया 10वीं। अरे। तो वा राणी रे नौ बच्चा जलमिया, नवां ने मोटा वेता ही खट, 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 साधु रो भेष दे परो भजन करने भेज दे, भजन करने भेज दिया। जय हो, संसार भेंट कर दिया। 10 वीड़ा। अर 10मो मोटो हुयो, अर 10में ने राणी तो खट देने तैयारी कर दी साधु री। हाँ। अर उन्हें मोक्ष रो भेद दे दियो कि जा मोक्ष में भजन कर। हाँ। जा तर। उण टाइम में बस्ती रा लोग हैंग आय, अर राणी रे चरणां में माथो निमान कह्यो कि रैत ने कुण पाली? अरे। अरे राजा बिना रैत खूनी है नी। हाँ। देखो अभी मोने कुण पाली, इने तो राजा बणाओ। हाँ। के इने माया में मत बधण दो, एन इने अमर लोक जावण दो, कहणो मानो। अरे। बस्ती मोनी कोनी। अरे। जणे राणी है रूप राजा बणाई दियो। राजा बणान बेटे ने कहे, भजन रो भेद दे। अर ताबीत बणाई डावोड़े भुजा रे राखड़ी बांध दी, चौकी रे मोय घाल, कागज घाल दियो, चौकी रे मोय डावोड़े भुजा रे बांध दी। अरे। बेटे ने कह्यो, अब की पड़ जावे, चारूं रस्ता रुक जावे, आ चौकी रे मोय कागज है जो बांस ले तो खोल। अरे। ठीक है। फलाण जमीन रे मोयने, अंडरग्राउंड रे मोयने, इता नंबर कमरे रे मोयने सामान पड़ियो है थारे वास्ते। अरे। जरूरत पड़े उण दिन पछे वो चौकी रो बांचियो ने बाद में वो सामान पे तू घर रहो। जय हो, कोई चीज हम देख ले। जय हो। और राजा बिण गो है, मातेश्वरी बूढ़ी, अरे। मारो स्वर्गवास हो गयो है। अरे। और धर्म रीति हूँ राज करे है, हाँ। और पब्लिक ने हुक दे रियो है। अरे। अठीने आजू बाजू रे राजा ने ठा पड़ी के फलाणो राजा फौज राखे कोई। अरे। फलाणो राजा फौज राखे कोई। तो दूजो राजा चढ़ाई करने आईगो के उण राजा रो राज कोई ने, उण फौज है कोई। अरे। अर चढ़ाई करने आईगो ने हारा नगारा चीप लागी है। अर वो नगारा चीप लागी ने ठा पड़ी उन्हें। अरे, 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 फौज आएगी। अरे अनूप सिंह फौज आएगी। तो वो कोई करियो, फट देने डावोड़ी भुजे री चौकी ही, लेकिन चौकी खोल फिर पुरचियो काढन बांचियो। जय। तो भेद लिखियोड़ो, भजन रो भेद लिखियोड़ो। अरे। तो भेद कीकर? के रामचंद्र जी महाराज जान वशिष्ठ मुनि जी ने पूछ्यो, वो भेद लिखियो। अरे। वशिष्ठ मुनि ने रामचंद्र जी कांई पूछ्यो? हाँ। के रामचंद्र जाय वशिष्ठ मुनि ने पूछ्यो। पूछ्यो। जीव मोख क्यों जाय आ गत कहिए मोने। अरे। जन सुखिया वशिष्ठ कवे सुनो रामचंद्र थू कान। अड़ा पिंगला सुखमणा ने ब्रह्म मिलण रो ध्यान। ध्यान। राम किया गुरुदेव ने जन जीव मोख क्यों जाय। जय हो। मोक्ष रो भेद राणी बच्चे ने ताबीत में ओ भेद लिखियो। जय हो। राणी ओ भेद लिखियो। वशिष्ठ मुनि जी महात्मा रामचंद्र जी ने दियो ओ भेद राणी लिखियो। खट बा चौकी रो पुरचियो पढ़, हाँ। अर उण अंडरग्राउंड में जमीन में जान देखे, वे साधु रा बोना हा। झोली झंडा लेन भगवा कपड़ा पैर, अर उण राजा रे शहर, राजा रे खने जा मिलियो, होमलो राजा चढ़न आयो तक। लेकिन राजा ने कह्यो, ले राजा, और आज थारे तांबा पत्र, आज थारे तांबा पत्र मारे हाथों दस्तखत कर दूं। हाँ। रैत ने हुक देजे, अर मैं तो जाऊं साधु बण। हाँ, दो ही राज करजे। और आज इन मारी नगरी रो थने दे दियो, मारा गुरु, मारी रैत ने हुक देजे। होगो ज्ञान होगो। तो कह, अर वो रवाने हुयो। अर वो राजा जको फौज लेन आयो, उण राजा रे मां माया पड़ी। हाँ। राजा फौज लेन आयो, उण मां ने माया पड़ी। हाँ, के वो जाए? अरे, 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 वो निकले बारे। वो राजा दौड़ियो लारे। जान कह्यो, बापूड़ा हाथा जोड़िए, मैं गलती करने आयगो, थारो राज थू कर, मारी फौज पाछी ले जाऊं। क्या हाँ, वे बात तक दूजा ने कहा, मैं तो नहीं देऊं। अरे। अन वो राजा भळे दौड़ियो। अरे जान कह्यो, मैं गलती करने आयगो, इण वास्ते मारे माथे दंड है, और आधो राज मारो आपने दियो। अरे। आप पाछा पाछा। हाँ। नहीं, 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 वे बातों दूजो ने को। जय। अरे राजा भळे दौड़ियो। जान कह्यो कि मारो पूरो राज ही आपने, पूरो राज ही आपने। अरे। पण आप पाछा पधारो। कहे है, बे बातां दूजो ने को, मैं नहीं जाऊं। और रोणी रे 10 बच्चा जलमिया, अर 10वीं मोक्ष में गया, वो राजा कोठे बियो नहीं। अरे। भजन करने वास्ते गयो। हाँ। तो गोपीचंद री उम्र 12 साल री। हाँ। गोपीचंद री उम्र 12 साल री थी। हाँ। अरे खुद री माँ कोई कहवे। हाँ। अरे सुनो, सुनो रे गोपीचंदा, थारा बाप होता बंगाल रा राजा। राजा। अरे जोरे बाजा छत्तीसों ई बाजा, अरे वे नेरे गया बलाई रे, जोरी खोज खबर नहीं आई। आई। सुनो, सुनो रे गोपीचंदा, छोड़ दो माया रा फंदा। फंदा। कई कहवे माँ, सुनो, सुनो रे गोपीचंदा, छोड़ दो माया रा फंदा। हाँ। थारा बाप होता बंगाल रा राजा, जोरे बाजता छत्तीसों ही बाजा। बाजा। वे मेरे गया बिलाई, जोरी बारी पाती खोज खबर नहीं आई। हाँ। अरे सुनो, सुनो रे गोपीचंदा, छोड़ दो माया रा फंदा। हाँ। अरे 12 बर री उमर बेटा कहणो म्हारो मान। मान। चेलो बिणजारे गोरखनाथ रो। जलंधर नाथ जी रो। अरे चेलो बिणजारे गोरखनाथ, गोरखनाथ रो। जलंधर नाथ। हाँ, गोरखनाथ। जलंधर नाथ जी उधारो लायो राजा पहले। हाँ, ठीक। नहीं। राजा, बंगाल राजा उधारो लायो जलंधर नाथ। हाँ, ठीक, ठीक। उधारो लायो। वाह, वाह, ठीक। गोरखनाथ। हाँ। सुणो, सुणो रे गोपी चंदा, अरे छोड़ो माया रा फंदा, थारा बाप होता बंगाल रा राजा, ज्यांरा बाजता छत्तीसों ही बाजा, हाँ। वे नरक गया बलाई, ज्यांरी खोज खबर नहीं आई। एक दो कड़ी मैं गा दूं? हाँ, जरूर, जरूर भगत जी, तुरंत सुणाई जाए। हाँ। लंकापति रावण होई। अरे। ज्यांरो शंको मानता सोई। अरे सा। अरे कोई वे ही नरक गया बिलाई। अरे सा। ज्यांरो कुळ में रह्यो नहीं कोई। अरे, अरे सा। हाँ। ठीक सा, एक सेकंड री समय और है। हाँ, ठीक है। तो गोपीचंद राजा पाछो 400 बरसों आपरी नगरी में पाछो आयो। हाँ। अरे पाछो ब्राह्मणी ओळख्यो। 400 बरसों। 400 बरसों। अमर है गोपीचंद। हाँ। गोपीचंद अमर है, काटो मती। हाँ, नहीं, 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 नहीं। अमर है। बे तो आज ही बैठा था। आज ही अमर है। भरतरी गोपीचंद। वही तो बात है। हाँ। 400 बरसों। जीत रही धरतरी, जीत गोपीचंद भरतरी। अरे, अरे, पहली कहूँ कई, पहली कहूँ। हाँ, कह दो, कह दो। हुणो, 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 एक सेकंड हुणो। ए जोगी है, नव जोगी, ए अमर है। कई कितनी उम्र है, हुणो एक सेकंड। जब लग धरण उदय हो जावे, जब लग काल निकट नहीं आवे। आवे। जब लग धरण उदय हो जासी, जब लग काल निकट नहीं आसी। कई फरमाया महात्मा। जब लग धरण उदय हो जावे, जब लग काल निकट नहीं आवे। हाँ। रात भर काल को आवे नहीं। अरे। यानी उम्र इतनी मोटी है। हाँ। जब लग धरण उदय हो जासी, जब लग काल निकट नहीं आसी। महात्मा देखे पाछो कोई नहीं, हुणो गहरी तुम। हाँ। हाँ। अरे महापरलय में बचे न कोई, महापरलय में बचे न कोई। अरे। फरमायो, हाँ। महात्मा साहब, हाँ। कि महापरलय में बचे न कोई। महापरलय वे ही, उन टाइम जोगी जाता रहे। यही को रेला। महापरलय में कोनी बचेला। हाँ। तो गोपीचंद राजा, अरे। 400 वर्षों में आपरी नगरी में आयो है, हाँ। और ब्राह्मणी ओळखियो है, और खुश हुई, ओ हो हो हो, राजन आयो, राजन आयो, राजन आयो। हाँ। तो ब्राह्मणी, तू मने कीकर ओळखियो है? अरे। कि राजा रमायो जकणो, तो मने रमावणे ले तो बैठी है। हाँ, बिल्कुल बैठी हूँ। अच्छा। कोई करे तू? कि मैं लाऊं भिक्षा। हाथों दोन खड़िए में भेळा। हाँ। मैं एक नियम ले लियो। हाँ। मक्की मक्की में, गुदी गुदी में, बाजरी बाजरी में धोन अलग करणो। अरे। तो 400 बरस मारू धोन अलग हुयो, मैं नींद ली। अर गोपीचंद विचार कियो, नींद काळ रो चारो है, अर नींद ली ली, इन बजे डोकरी बच गई। हाँ। गोपीचंद कह्यो, थारी एवज में मैं दोणा अलग करूँ, तू मैया नींद ले ले। खाडो गोपीचंद दोणा अलग करणो करिए, हारू करिया है। हाँ। डोकरी नींद ली है, नींद आवे तो काळ डोकरी की। अरे। काळ वो नींद मोटी चीज है, नींद खावे काळ। नींद काळ का। हाँ। ठीक है। जणे कह्यो बोलत 12, चलत 18, हलो बोली 12, हला जाते। तो चलत 18, हलो नहीं 18, हला जाते। हाँ। अरे नींद हली रही, 30 हला जाते रे। हाँ। इने कुछ आई 64 हला जाते रे। जय। समझ में आवे तो भारत रो कवि हूँ। हाँ, भारत रो। जय हो। भारत रा कवि। जहाँ नहीं पाते रवि, वहाँ पाते कवि। रवि भारत में पहलो नंबर फतेहदान जी रा। ए, फतेहदान बचे। चारण, चारण। मोरू हर्ष मात्र तारा है। हैं, सही है कोनी? हाँ। वो कहवे नी, सरस्वती माता ने शारदा ने कंठो बिराजो। सब। ए, संगत में, हाँ। संगत हारू है, हाँ। मारो 24 घंटा कंठो माइक बोल, टक, टक, टक। जय। देवी री मेहरबानी है। जय हो, जय हो। जय। बीकानेर राजा गंगा सिंह जी रा स्पर्शा, करनी जी बांध के वही फतेह सारी ने स्पर्श। आज री तारीख। जय हो, जय। आज री तारीख। जय हो, जय। कह दो। आज सरोनी पटोई साहब आए गए, अरे, ओ, देवी, ओ, देवी रो कह दो, एक आध खटको, एक आध खटको कह दो देवी रो। मैं कह दूं? हाँ। हाँ, मैं कह दूं। देवी रो कह दो। जरूर कह दूं। की देवी री मेहर है, कह दो एक आध। जरूर कह दूं। लाल धजा प्रदू जळा, बातूं चारूं बळा में आई, मोटे तख्त करणी थान कळा, तो करणी समान देवता, गीता समान पाठ, मोती जड़ा उजळा, चंदन जड़ा काठ, सुआप में जलम कीन्यो घर अवतार, देश नोक बिराजो अम्बे माँ, सब देशो संभाळवे आ अम्बा लियो अवतार, आसोज माय चौंद ने बग सातम शुक्रवार, किरणा उगो भाण, लाजाळू लोपी नहीं, आवड़ती नहीं ओण वार, राजा कासब री, ओहो उगंदे भाण, अम्बा दे लोवड़ी दीनी आडी तोण, किरणा उगो भाण, मन लाजाळू लोपी नहीं। अरे। कुआं बिच में हुई पुकार, अध बिच करणी कयो, सरप बिणने सांधी, कुआं टूटी लाव, भुजा पसार काट दीन, जल डुबंती जात। शेखो पड़ियो कैद में, माई री रटना करी, आओ माँ दुर्गा, कलंक काट दो सारा, जड़िया तोक जंजीर, टूट गा ताला, शेखे ने मुल्तान उठायो। अरे। कमली बिणने पीठ बैठा आई, उणने घर लाई, अम्बा देश नोक में अवतार लियो। कोने ऊपर कोप कियो जन सिंह बिन हाथल दे पिछोटियो, राजी होई रिडबल किया देवी देसाण राय। अरे। उंगल धोरा में भागियो, छोते खाती रो ऊंट कैर री लकड़ी बाढ़ ने उणे रे दियो सोंदो लगाई, अम्बा देश नोक में अवतार लियो। जय हो। उण दिन आई पीथल री पालक करी, मारी बेला महा कटगी ईसरी। उण दिन आई थू पीथल री पालक करी, हम मारी ने बेला महा कटगी ईसरी। अरे। किते दिल्ली, किते आगरो, किते अरणालो खेत, पीतल संदो साध सुणंदा, राज ले आवो एत। एत। किते दिल्ली, किते आगरो, किते अरणालो खेत, पीतल संदो साध सुणंदा, राज ले आवो एत। एत। राज ले धर्यो है मृगपत सिंहणी रो रूप। अरे भूखों री लाज रखाई रे सगत राजल बाई सा। राजल धर्यो है मिरग पोत सिंघणी रो रूप। अरे भूखों री लाज रखाई रे सगत राजल बाई सा। जय हो। भूप किण केवे? राजाओं ने। जय हो। लाज कोई करे के राजा, दिल्ली रो बादशाह 9 रोजा लेतो, राणी हथला ऊं छोड़ती बादशाह कन जाती, 9 दिन बादशाह राखतो, 10वें दिन राजा ने देतो।